জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন দিনের নতুন তিথির এক বিশেষ আধ্যাত্মিকমূলক ব্যাখ্যা নিয়ে পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। বন্ধুরা, আজ সেই পবিত্র তিথি, পবিত্র বার বুধবার। আজকের এই তিথিতে একান্তই আমরা শ্রবণ করব শ্রী শ্রী সিদ্ধিদাতা বিঘ্নহর্তা বাবা গণেশজির বিশেষ এক অলৌকিক মন্ত্র। বন্ধুরা, হিন্দু শাস্ত্রে বলা হয়েছে, যে বা যে ভক্ত প্রত্যেহ বুধবার স্নান সেরে প্রত্যুষে গণেশজির আরাধনা করেন, তার জীবনে বাধা বিপত্তির খুব অল্পই আসে। এছাড়াও জীবনে সমৃদ্ধি প্রাপ্তি উজাড়ভাবে হয় শ্রী শ্রী সিদ্ধিদাতা গণেশজির অশেষ কৃপায় এবং মহিমায়। বন্ধুরা, যে কোনো শুভ কাজে, শুভ কর্মের সূচনার্থে আমরা প্রত্যেকেই গণেশজির পুজো আরাধনা করি, কারণ তিনি হলেন বিঘ্নহর্তা, সিদ্ধিদাতা, যিনি আমাদেরকে সিদ্ধি প্রদান করেন, পথের বাধা বিপত্তি তথা নেতিবাচকতাকে চিরতরে দূর করেন। এছাড়াও বন্ধুরা, দেবতাদের মধ্যে অর্থাৎ যে কোনো পুজো পার্বণের সমীক্ষণের আগে একান্তই কিন্তু সমস্ত দেবদেবীর আগে গণেশজিকে স্বীকৃতি প্রদান করা হয়, কারণ তিনি মঙ্গল মূর্তি, তিনি বিনায়কজি, তিনি হলেন সিদ্ধিদাতা। তাই বন্ধুরা, জীবনের সমস্ত আর্থিক দ্বিধা, সমস্ত সমস্যা কষ্ট জীবন থেকে বিতাড়িত করবার জন্য আসুন আজকের এই বুধবারের তিথিতে আমরা শ্রী শ্রী গৌরীপুত্র বিনায়কজির বিশেষ মন্ত্র জপ তথা শ্রবণ করি। বন্ধুরা, আজকের এই পর্বে এমন এক বিশেষ পবিত্র মন্ত্র আমরা জপ তথা শ্রবণ করব। এই মন্ত্র যদি আপনারা প্রত্যেক বুধবার ভোরে উঠে মাত্র 108 বার শ্রবণ করেন, তাহলে বলবো ব্যবসাপাতিতে উন্নতি দ্বিগুণভাবে হবে, জীবনে চলরত পথে নানান রকম সমস্যা একান্তই নিবারণ হবে। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন হর হর মহাদেব, জয় সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশজির জয়, অবশ্যই লিখে যাবেন। আপনাদের সমস্ত মনের বাঞ্ছা, মনের কামনা বাসনা একান্তই পূর্ণ হবে। তো চলুন শুরু করা যাক আজকের এই আধ্যাত্মিক যাত্রা। ওম গাং গণপতয়ে নমঃ। জয় শ্রী গণেশজির জয়। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায় সর্বকার্যকর্ত্রে সর্ববিঘ্ন প্রশমনায় সর্বরাজ্যবশ্যকরণায় সর্বজন সর্বস্ত্রী পুরুষাকর্ষণায় শ্রী ওং স্বাহা। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায় সর্বকার্যকর্ত্রে সর্ববিঘ্ন প্রশমনায় সর্বরাজ্যবশ্যকরণায় সর্বজন সর্বস্ত্রী পুরুষাকর্ষণায় শ্রী ওং স্বাহা। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায় সর্বকার্যকর্ত্রে সর্ববিঘ্ন প্রশমনায় সর্বরাজ্যবশ্যকরণায় সর্বজন সর্বস্ত্রী পুরুষাকর্ষণায় শ্রী ওং স্বাহা। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায় সর্বকার্যকর্ত্রে সর্ববিঘ্ন প্রশমনায় সর্বরাজ্যবশ্যকরণায় সর্বজন সর্বস্ত্রী পুরুষাকর্ষণায় শ্রী ওং স্বাহা। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায় সর্বকার্যকর্ত্রে সর্ববিঘ্ন প্রশমনায় সর্বরাজ্যবশ্যকরণায় সর্বজন সর্বস্ত্রী পুরুষাকর্ষণায় শ্রী ওং স্বাহা। ওম নমো সিদ্ধি বিনায়কায়
सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय
सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे
सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे
सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवशकरणाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ॐ स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे
सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा। ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकरणाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुषाकर्षणाय श्री ओं स्वाहा।